એમાં ના દાના। સદગુરુ કબીર સાહેબ કે એક દિવસ એવો આવશે જ્યારે આપણું કોઈ નહીં હોય, કદાચ આજુબાજુમાં વિટાયેલા હશે પણ આપણને જ ખબર નહીં હોય કે આપણી આજુબાજુમાં કોણ છે। एक दिन ऐसा आएगा कोई किसी का नाम, ए घर की नारी को क्या कहे तेरे तन की नाड़ी भी ना। राजा होय के रंक होय के फकीर होय, आयु एने जवानुं ज छे। आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ चले कोई बांधा जाए जंजीर।